नेता प्रतिपक्ष डॉक्टर चरणदास महंत ह पूर्व प्रधानमंत्री इंदिरा गांधी के जयंती के मौका म ओमन ला दीन श्रद्धांजलि। किहिन कि इंदिरा गांधी के योगदान ला हमेशा सुरता करे जाही। प्रदेश के नेता प्रतिपक्ष डॉक्टर चरणदास महंत ह आज देश के पूर्व प्रधानमंत्री इंदिरा गांधी की जयंती के मौका म विधानसभा परिसर में उनकर चित्र में माल्यार्पण करके उनला श्रद्धांजलि अर्पित करिन। ये मौका में नेता प्रतिपक्ष के कहना रहिस हे कि भारत के प्रधानमंत्री के रूप में इंदिरा गांधी के योगदान काफी बड़े रहिस हे। उनकर कार्यकाल के समय में देश काफी तेज गति से विकास के रास्ता में आगू बढ़त रहिस हे। संग संग इंदिरा गांधी जैसे प्रधानमंत्री ह बांग्लादेश के निर्माण भी करिन और युद्ध में भी उनकर जीत के माध्यम से ये बात साबित होइस कि इंदिरा गांधी एक कुशल प्रशासक और एक अच्छा नेतृत्वकर्ता हवे। डॉक्टर चरणदास महंत के कहना रहिस हे कि आज उनकर निधन के करीब 40 साल गुजरे के बाद भी लोगन मन इंदिरा गांधी के कार्यकाल ला, उनके योगदान ला याद करथे और उनला गर्व के साथ में कहथे कि देश के योग्य प्रधानमंत्री के रूप में इंदिरा गांधी के योगदान एक विशेष स्थान रखथे। हम लोग तो एक ही नज़र से देख रहे हैं कि कांग्रेस का हर व्यक्ति, चाहे वो ब्लॉक स्तर का रहा हो छत्तीसगढ़ का, चाहे जिला स्तर का रहा हो, चाहे विधायक रहा हो और पूर्व विधायक रहा हो, हमने सबने जुल मिल करके पूरा प्रयास किया है। और जहाँ पर कांग्रेस इस ढंग से एक रहती है, वहाँ कांग्रेस की जीत होती है, ऐसा हम मान के चल रहे हैं। बाकी मशीन क्या करेगा, इसके बारे में 23 को देखेंगे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।